संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त आज हमन ह घर के बुता काम करत हन संगवारी हो, अउ घर के काय काम बुता करत हन ते फट फट आरो मिलत होही, है नहीं? अब आरो कइसनहा ल कहिथे तेला त आप मन ह जानिच डरे होहा। अउ काक सेती हमन ह ये बुता ला करत हन संगवारी हो, त बने रहा मोर वीडियो में आखिरी तक के, मैं आप मन ला सब चीज बताहूँ अउ देखाहूँ, ठीक है संगवारी हो, त बने रहा मोर वीडियो में। त संगवारी हो, हमर घर के दे चड्डा वाला बाहुबली दिखत होही, चबड़ी बांध बांध के देखत हस ओकर मुंह ला, है। अब टंगिया धरे तेकर ए ओकर मुंह देखात नहीं बनत हे, कैसे चबड़ी बांधे रहिस ते हा। अउ ए बड़े जान ए दे डारा खांधा ले हा काट के गिरा दिस भाई, ए दे पेड़ के हरा, ए दे बेल के, यही दे ते मन ला पूरा ठुठवा कर दिस। अउ ठुठवा काक सेती करिस हे संगवारी हो, एकरे करा पूछथन, कैसे गा? एती देख ना, संगवारी मन पूछत तोला। बता। कैसे लड़र बड़र करथे, आधा पाव पी के काटत तैसे लागथे संगवारी हो, देख लेवा ए दे। बेंदरा आथे। हाँ। त चढ़थे त हमर साग भाजी खाथे पूरा दिन। हाँ। तेकर सेती ला काटत हन, हाँ। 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 त संगवारी मन ला अउ काय काय बतात हस? संगवारी मन ला बहुत कुछ बताहां गा। हाँ। कि हमन प्याज बोएंगे। हाँ। ओला खुंदथे, रौंदथे। हाँ। तेकर सेती ये सब डारा खांधा मन ला काटत हन। बेंदरा ह अति करत हव। हाँ। ते टंगिया म काटत हे संगवारी हो, मोर बर टंगिया नहीं है, त मैं हंसिया धर के आहूँ। बोकला नहीं काटबे ते? ये देखा। त सब कहिथे संगवारी हो कि फूलत फरत ला नहीं काटना चाहिए, इसे कहिके सियान मन ह। लेकिन हमन ह ए दे कच्चा कच्चा बेल दिखत होही, ए मुही ल हुदर दिही तइसे लागथे। कहाँ हे बेल मन ह कच्चा कच्चा दिखत हे? टोर के धरन। त ए फर फूल मन ह दिखत होही, त हमन ह फूल ह तो नहीं, मतलब फर धर ले हवय, फूल ह झर के। ए दे संगवारी हो कच्चा बेल के है, त हमन ह एला वाकई में ओकरे सेती हमन ह काट दे हन। बेंदरा ह आथे अउ मचथे, साग भाजी सब ल रौंद देथे, अउ रौंद के जइसना नहीं तइसना उदियान करथे। अउ जतके पेड़ पौधा रखबे, पाना डारा अब्बड़ बाहरे बटोरे ल लागथे संगवारी हो। त ए दरी हमर मन करा जगह हो गे हे थोकन थोकन, एकर सेती ओतकेच जगह ए। आन साल पूर जावत रहिसे, एसो नहीं पूरत हे, त काक सेती नहीं पूरत हे संगवारी हो? एसो हमर धान ह मंडी नी गे हई, तब आधा जादा जगह में उही मन ह थपटी रचा हे, त ट्रैक्टर ला मोड़काए बर घलो जगह बचा के राखे लागत हे। त आन दरी ना संगवारी हो, धान पान ह बेचा जावत रहिसे, त ट्रैक्टर फैक्टर काहीं बर जगह नहीं राखे लागत रहिसे मोड़े उड़े बर, त बने सुंदर हो जावत रहिसे। त एसो ओकरे सेती ए डहर प्याज बोबो अइसे कहत हन, अउ प्याज बोबो। कति बेंदरा हे? अच्छा संगवारी हो, ए दे पेड़ के डारा ला काटिस हे, हैं, अउ काटिस हे त ए लइका मन ह ए दे अइसने हे झूल झूल के उदियान करत हे। अब कैसे झूलबो? अरे चल तो बड़े वाला में झूलबो। त अइसने हे। हाँ, चल, चला जाबो। बैठा ना, बैठा ना। त अइसने लइकापन में कोन कोन मन खेले हव, झूले हव बचपना, मोर लइका मन ला देख के आप मन ला याद आवत होही संगवारी हो। ते मन ह वहाँ आधा एक घंटा हो गे, यहाँ दे झूलत हे, खेलत हे। एती मोर नानचुन लइका तको झूलत हे, एला बड़े नोनी ह पा के धरे हे, एदी बैठे हे। अई टाटा। पकड़ दे संगवारी मन ला। ये ले। ते मन ह झूल झूल के ए दे, ए मेर ला टोर डरिस। अरे रुक, रुक, रुक। नहीं, नहीं, नहीं। डर लागथे भाई, नाग लुगाई दिही तो। देख, आराम से उतर। पूजा दे तो बचे हे। हाँ, ए केकवा ह जीभ ला निकाल निकाल के आथे जाथे। ए दे। देख बचे हे। काला? ए लइका ले, हाँ दे, बड़े वाला डारा में बैठा रहता। आवा रे, मैं झूलबो। ए दे। जेमा बैठे देला टेढ़। नहीं करन, वो नहीं करन, वो नहीं करन। हाँ, गिर जही। ए लइका मन ह मानबे नहीं करे संगवारी हो, यहाँ दे अबड़ उदबिद करत हे, देखत हे। ए दे। त कमेंट करके बताहू संगवारी हो, अइसने हे कोन कोन मन ढेखरा मेखरा लाथे, है नी, ढेखरा उखरा लाथे, त सब झूले हव बचपना में। हमर लइका मन ला नहीं नहीं कही कही के हमन ह थक गे हन, तभो ले मानत नहीं है। देख ले, कोनो एती ला त कोनो एती ला। अउ संगवारी हो, आज तो खास दिन ये हे, लइका मन के आज छुट्टी हे, त मजा करे के दिन तको हे, है नहीं? त आज काक सेती छुट्टी हे, त आज हे 18 दिसंबर, त गुरु बाबा घासीदास जी के जयंती मनाथे, है नहीं? त ओकर गाड़ा गाड़ा आप सबो झन ला बधाई हे, है नहीं? जयंती के। त संझा बेरा कोन कोन पालो चघाए बर जाहू संगवारी हो, बिल्कुल कमेंट करके बताहू, है नहीं? अउ मैं ह तो प्रसाद खाए बर अघवा रहिथंव भाई, काबर ओमा के प्रसाद ह तो रोज रोज मिले नहीं। त मैं ह जाथंव एदे, काय किथे, बंगला में पालो चघाथे, त जाथंव मस्त खाए बर तो ओड़ल दे रहिथंव, जब तक के नहीं मिले तलघस ले मैं आबे नहीं करंव, भले रात हो जाए। अब संझा कुन चघाथे, बने पूजा पाठ आरती उरती करके, है नहीं, तेकर बाद बांटथे या प्रसाद ह प्रसाद, लेकिन मोला अच्छा लागथे संगवारी हो। हाँ? का खाबो किथो? कीरा? ते काला छिलत हस माँ? मैं हा? हई। अई, ये डारा के फोकला ल छोलत हंव, ए दे, ए दे। बने आलू का सुंदर निकलत हे, ए दे। हाँ, त आलू ल भूंजबे तब तो निकलथे का वो, एला त नहीं भूंजे हस। हाँ, बिना भूंजे। त एहा काय के डारा ए संगवारी हो, जेमन जानत हो, तेमन कमेंट करके बताहू का। है? खाथे। कैसे संगवारी हो? जे संगवारी मन ह जानत हव, तेमन ह कमेंट करके बताहू का। माहिल चाय में डार के पीथे ना। हाँ, चाय में डार के पीथे। मतलब, एहा सर्तिया दवाई हरे भाई। काय तबीयत खराब होथे, त एला डार के पीथे, त ठीक होथे। हाँ, त ए दे अइसे हे छोलत जात हंव। तहन बने सुंदर एहा हरियर हरियर दिखत हे, वो मोट्ठा डारा के बने निकलत रहिस, एमा के निकलत नइ हे। त एला कहिथे संगवारी हो गिलोई, गिलोई, गिलोई। एहा बुखार उखार में अउ कहीं कुछ में अच्छा सर्तिया काम करथे कहाथे। काय? हाँ, ए ले न बेटी। चल, त ए दे, देला चाय में डारहां, अइसे कि के अतका ला छोल डरे हंव संगवारी हो। ए दे मस्त दिखत होही हरियर हरियर आप मन ला, ए दे, है नहीं? ए दे। हाँ। त ए हा हमर बेल के डारा में एकदम रिहिस हे। अउ देख ना, कत्तेक मोट्ठा मोट्ठा हो गे हे। एकर ले अउ मोठ, या मोटा मोटा हवय, मोठ मोठ। तेला वही दोमा रखे हवन, है। एला दतकेच ला काट के फेर अउ अंते जगोहां संगवारी हो। एमा के हा अब पूरा एदे निकल गे, मर गे। एकर सेती मरे नहीं है भाई, मतलब जियत हे। माँ, हाँ? फिर तो एकर जड़ी बड़ी काही नहीं है, त कैसे जियत हवय? जी जाथे, जड़ी मड़ी त काही नहीं रहे दई, फेर इही पीका फेंकथे ना इही मन में। त एमा तो पानी घलक नहीं डारन। कामा? एमा। नहीं लागे पानी वानी, एक बार बोत तहाने जाग जाथे। हाँ। बरसात के पानी में जागथे ना बने। ते अब्बड़ देर ले पूछा के कहात रहे हम। हाँ। निकलत ना? त। हाँ, इसने निकाल देते। बने निकलत माँ एमा के हा। हाँ, फोकला है एकर। कैसना लागथे माँ? करू लागथे धन सिट्ठा मीठा लागथे? कहीं नहीं लागे, ना सिट्ठा ना मीठा, कुछु नहीं, लिरबोटहा भर रहिथे। त चल ना दई दो, बेल मन ला भर भर के फेंकहां वो। बेल मन ह गरू हो जथे। हाँ, त पूरा गंजा गे हे हमर बारी बियारा के नजारा देखत हो संगवारी। ये दे। त एकर पापा ह डारा मन ला ये दे काट काट के रखत जावत हे। ये दे। त मैं फेंकत जाना ये दे। त एमन ला एक तीर में चपिया के रखत। त रख के कैसे करबे वो? हैं? रख के कैसे करबे? आई, रख के कैसे करबे, कैसे? त कैसे करबे के एकदम एक तीर में चपिया के रखत हंव, तहन एकर पाना डारा बने झर जही, तहन बने सुंदर आगी बारबो लकड़ी ला, तय। ले मार रे नोनी हो। दे सूखा डारा कति मेर के हरे हो? पूरे ब्यारा भर छिदिर बिदिर हो गे हवय। हाँ बेटी, हाँ, छिदिर। माँ तो बने बनी वो हमर झूले बर। दो मोट्ठा वाला है। हाँ। न माँ, हमन पहिली एक आय गिलोय के था, तेकरे डारा अइसे नीचे आवय त झूलन। हाँ। एक दरी बदाक ले गिरे घलक रहे हन। ए रे, अबे दाऊ जी हा आधा पाव फेर मांगत ना, कैसे? थक गे? नहीं थके, मैं यहाँ पूरा पार के हाथ पूरा कहूँ, हाँ, थक के थक। एकर फोरा ह दिखत होही संगवारी हो आप मन ला, एदे मेर फूट के पूरा एदे अतका धुर ह गोरिया गे हे, अउ दे मेर ह एदे फूल गे हे, अउ दे मेर ह फूल गे हे। हाँ, ना बेटी, फूल के हाथ ना वो। हाथ ह फूट गे? फूल के फोरा ह फूट गे कहिबो। हाथ फूल के हो, फूल के। हाथ ह फूल गे हे, कहाथे। अब ओसकाय के ला दवाई बतावा संगवारी। थकासी भले नहीं लागत होही, ओ एकर कमाल रही तेकर सेती, ना? काका कमाल से। का मन दारू पी है? आधा पाव कमाल खाता हूँ। ओ देख संगवारी हो, कैसे लबारी मारत हे। भाई, एहा दे साग खाए हो कहिया तो तुमन पतियाहा नहीं पतावा ना, नहीं पतियावा ना। ए दे, हैं? मोर खाते हैं। आई। एला चाहा पीबो या चाहा? मो, मो खाते। हाँ, कैसे कहाथे? मो, मो। हाँ। ये अपन बेटी के बिल्कुल कॉपी करे बर जानथे संगवारी हो। ले, कइसे किहिस? बता दे। मो, मो, मो। बेंदरा होती। हाथ रे, बेंदरा रे। कइसे बैठे? दादा रे, ओकर पूछी भारी लंबा हे वो। डोर बांधी ना। दादा, हल्का रा लंबा। खेदार के आवन का कोनो? पीपर में चढ़ा सब। निच्चट नान नान, काय कहिथे, झिटका से घियात रहिथस वो माँ। हाँ। इमन तो भुर्री आगी तापे बर बने बनथे वो। अभी शरीर ठंडा हे, बाँचे हवय। के महीना के रहिथे वहाँ ठंडा गर्मी हे, बता तो। 4-4 महीना के रहत हो। अब के महीना के रही? माँ, तो हमर गर्मी छुट्टी काबर 2 महीना के रहिथे? वो 4 महीना के रहितिस की गे? हाँ। हाँ, तो गधी गधा हो जाही की। आय? नहीं होवन वो हमन ह, पहिली से देख, छठवीं म आ गेन, तभो ले नहीं होए हन। पहिली में रहेन भाई, सीखत लागथे। हाँ, त पहिली में तो एक को एक, दू को दू, अनाराम सीखत लागथे नहीं। त। त संगवारी मन ह आज मोला काय संदेश देना चाहत हव, तेला देवा, नहीं। अउ मैं ह आप मन ला इही कहना चाहत हव कि आज 18 तारीख हो गे, है नहीं, अब चारे दिन के गे ले हमर गांव में मड़ई मेला हे, काय वाला, गांतापार वाला, है नहीं। त भाई, अब कोनो काल के मैं ह छोटे से प्रयास करे हव संगवारी हो। त कोनो काल के मेहा प्रयास करे हव संगवारी हो, त मोर गाना ला काबर नइ सुनत हव भाई? अउ कई झन मन ह गलत सलत कमेंट करत हे कि तें ओकर डुप्लीकेट बना हस, ओकर डुप्लीकेट बना हस, अइसे कहत हे, हैं? त ओतके कन कोशिश आप मन ह करके देखन भाई, मैं ह सुनहा आप मन के गाना ला। कइसे संगवारी हो? हैं? त कोनो बना दे हे, मेहनत करत हे, त मेहनत से आगे बढ़त हे, हैं? त भाई, मैं ककरो चोरी चपाटी नइ करत हव गा, अतके पान मोला मत कहे करव, मोला बने नइ लागे, बने नइ, आप मन ला मोर वीडियो बने नइ लागे, त झन देखे करव, झन देखे करव, हैं? लेकिन वइसना गलत सलत कमेंट मत करे करव भाई। त अउ अभी तक के जेमन हमर गाना नइ सुने हो संगवारी हो, तेमन ह जावा रानू के सीजी ब्लॉग ला यूट्यूब चैनल में जाओ, रानू के सीजी ब्लॉग में सब्सक्राइब करो, तहन आप मन ला सुने बर मिल जही, दिख जही, गांतापार वाला हरय, है नहीं? अउ बैनर में नाम लिखा हे रणबौर मेला। मेला, नहीं, रणबौर मेला, है नहीं? तो गांतापार गांव के नाम हरय, अउ रणबौर ह माता रानी हरय, तेकर एक ठो गाना बनाए हो संगवारी हो, त बने जाओ अउ सुंदर सुनो अउ अच्छा अच्छा कमेंट करव, है नहीं? अउ अइसने डारा खांधा में कोन कोन झूलथे, तेन ला बिल्कुल कमेंट करके बताहू, है नहीं? एती मोर लइका भी आवो तो झूलत हे, देखा ना, अइसने। नान जन डारा में झूलत रे। कइसे नहीं झूलत बनत, त आ तहूँ झूल ले। एमा नहीं झूलना रे, एमा नहीं बने, तीनों झूलना, ओमा झूलबो चारों के चारों। हाँ, मजा। कइसे सोनू, झूलबो ना रे? झूलबो ओमा? हाँ, चलो। चलो, कहा से? चलो। Happy birthday. झूल रहे हो? हाँ। त संगवारी हो, आज के मोर वीडियो कइसे लागिस, बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ जे मन ह नया होहू, ते मन ह लाइक करे बर झन भुलाहू। लाइक, सब्सक्राइब अउ फॉलो अउ शेयर जरूर करहू संगवारी हो। अब मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब मैं ह सकेलत बटोरत हव भुर्री तापे बर झिटका।